रोज सबके बीच में फिर से फटाफट के माध्यम से बड़ा सुंदर एगो गीत लेके हम आइल बानी राउर सबकी दीपिका ओझा के तरफ से। एगो बड़ा सुंदर भाव याद आओ तो भैया हो कैसे एक जानी के भाव बा, एक जानी के बियाह होता। अब बियाह होखला के बाद जब वो डोली में बैठ के जाते रही तो कहत रही कि अपना दुख अपना सैया जी से नहीं कहत हो जौन डोली के कहार लोग बाड़े लोग उनका से कहतरी का कहतरी कि रोते हुए कैसे कहतरी भैया हो बड़ी बिल खतरी और तनिए से डोली दिल माहूर कहरवा और कि नई हरवा छूटल हमार किया हो दादा और छूटल जाताटे बाबा के बगीचा हर के छूटल और कोई किया भाव में कह तरी कोना भाव में हमार विष्णु विशेष जी के लिखल गीत है बड़ा सुंदर भाव लागल बा। एगो फौजी ऐसा अच्छा गीत लिख सकता कैसे अरे कितनी ये से डोले बिलमाहूर कहरवा नई हरवा छूटल हमार किया हो दादा छूटल जाताटे बाबा की बगीचा छूटल और कोई यार आहो दादा बाबा आहो दादा छूटल जाताटे बाबा की बगीचा छूटल और कोई यार कहतरी जहाँ जवान भैली भाव में मुड़की मारा ऐसा कि लोग देखे लागे भुड़की कैसे जहाँ जवान भैली बाबा जहाँ जवान भैली सोना जैसन देहिया हंसी खिली सखी लोग से लागल सनहिया हंसी खिली सखी लोग से लागल जहाँ जवान भैली आहै सोना जैसन देहिया हंसी खेली सखी लोग से लागल सनहिया हंसी खेली सखी लोग से लागल अतने ना अरे ढर के नयनवा तब पे थर बदनावा ढर के नयनवा
राजा जी करीजा जी आरे रौरे नाम से नूर हम माथु में सजाई आहुखी जवन धर्म हरदम हंस के निभाई भूखी जवन धर्म हरदम भूखी जवन धर्म हरदम हंस के हमरा से कबो कोनो भूल चूक होई त माफ कर देम काहे कि नैहर में हमरा कुछ पता नहीं कि ससुराल में का कइल जाला कहा तारी कैसे रौरे नाम से नूरा अपना माथु में सजाई होखी जवन धर्म हरदम हंस के निभाई होखी जवन धर्म हरदम बाट कुछ खास रही हरदम एहसास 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 बाट कुछ खास रही हरदम एहसास अपना माई बाबूजी की प्यार आहू दादा छूटल जाता बाबा की बगीचा छूटल और कोई यार आहू दादा छूटल जाता बाबा की बगीचा छूटल जाता बाबा की बगीचा छूटल और कोई किया आहू दादा छूटल जाता बाबा की बगीचा छूटल और आहू दादा छूटल जाता बाबा की बगीचा